सुप्रिय दर्शक अस्सलामु आलाइकुम। आज चले आसलाम गरुरहाटे। ए बाजारे कुरबानीर पशु कत दामे केना बेचा होच्छे किछुटा धारणा देवार चेष्टा करब। तो चलुन जेने नेई दाम कत बोलछे। 77,000 বলছে। ভাই কত নিল? 20 120 120,000 ভাই কত হলো? কত ভাই কত নিল? 76,000 ভাই এটা কত নিল? বিক্রি করতে আনছিলেন। কত ভাই বেচেন নাই? ভাই কত নিল? কত? 72,000 ভাই কত নিল? কত নিল? 1,05,000 ভাই কত নিল এটা? কত? 55,000 55,000 এ ভাই আপনারটা কত? ভাই এটা কত নিল? 75,000 75,000 72,000